शादी सिर्फ तन के मेल ना होला, शादी मन के भी मेल होला। शादी में शरीर सिर्फ सात फेरा ना लेला, मन भी तो सात फेरा लेला ना। बेटा एगो कहावत बा, जहां चाह वहां राह। सच्चा चाहत जरूर पूरा होला। ए धरती पर जोड़ी इंसान ना बनावेला। राम के सीता से, शिव के पार्वती से, कृष्ण के रुक्मणी से, सब जोड़ी आसमान में बनेला बेटा, आसमान में।
बधाई हो। बधाई हो। प्रणाम भैया जी। ये समय का है चटे। ओ कहा न भैया जी, हमरा थाना में एगो आदमी आया था अपना बेटा के गुमशुदा होए के रिपोर्ट लिखाने। हम उससे पूछे मंगला है का? वो बोल दिया हाँ। हमरा कुल मामला समझ में आ गया कि वो यही होगा और हम आ गए। आ तो गए हो ना, तो ले जाओ जाओ। पकड़ुआ ब्याह कर रहे हैं। अरे आप तो बुरा मान गए। सरवा होकर किस्मत खराब रहे। अब तेतर हो जाते, सनीचर हो जाते, मंगला काहे हो गए बे? अब करवा रहे हैं तो कर लो। और भैया जी अगर ना माने तो मारिएगा नहीं, काहे कि फाइल निपटाने में ना बहुत दिक्कत होता है। जब आ गए हो तो जलपान करके ही जाओ। अरे ना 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 ना, जलपान तो अब सीधे समियाने में करेंगे। अब देना ही है तो कुछ दे दीजिए। संजय, इथे का करत राहिले हा? सुनो बाबूजी। चट्टा नालायक बेशरम। अगर आज के बाद ऐसा कैले नू तो दोनों आंख निकाल ले। चल फट फट। चट्टा। और एक बात और, थाना में एगो फोन आवत रहे, ओकरा के कुल यहाँ के एक्टिविटी के पता बा। यहाँ का हो रहल बा, कब हो रहल बा। तो पता कर केकर फोन आ कहाँ से फोन आवता। आ जैसे ही पता चले ना हमरा के फोन कर। हाँ? काहे? हम विक्रम के बड़ भाई हैं। आई सब काम करे में ना हम सक्षम बानी। बस खाली चुप रही ले, बुझाई ला रख ला। ठीक ठीक बा, ठीक बा। एजी एजी का सोचता नी? कुछ ना सुनीता, बस गंगा के शादी के बारे में सोचत रहनी। तारा पता बा, भौजी के मरला के बाद गंगा अपना बाप के कोरा में नहीं खेलस, वो हमरा कोरा में खेल ले बिया। अपना कान्हा पे बैठा के ओकरा गांव घुमौले बानी। ओकरा तनिको दुखी देखे ले न सुनीता, हमर करेजा फाट जाला।
रहुआ सही कहा तानी जी। एगो बेटा अभय पैदा भइल, बाकी गंगा के रहते भर में कबू बेटी की कमी ना महसूस भइल। बस ओकर शादी अच्छा से हो जाए ताकि ओकर सारा दुख और अकेलापन खत्म हो जाए। ये बेरी कोनो गड़बड़ ना होके। हम तो भगवान से बस ये मनावत आनी। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।